Доброе утро, Харе Кришна. Сегодня мы начинаем наш новократный марафон. И вот пока у нас идут последние приготовления, давайте мы сходим, посмотрим немножко на божество Нарсимхадева, получим его благословение. Вот он у нас такой красивый. Уже все одеты. Сейчас его еще будут украшать цветами. А мы тем временем начнем нашу церемонию. Сегодня во Вриндаване 7 градусов выше нуля. И туман можно резать ножом. Он, как знаете, такой, как кисель белого цвета. Вот давайте мы посмотрим еще на Нарсимхадева. Сейчас я попробую немножечко навести резкость. Вот так. Вот он у нас такой. Он одновременно это получеловек, полулев. И он одновременно такой в гневе, потому что маленький мальчик Прохлад, его преданный, был в очень большой опасности, никто не мог его защитить, но в то же самое время он очень и очень милостив. Вот. Prabhuji, Haribol, we are live, so please take your seats. Вот, все у нас здесь уже готово. Харе Кришна, вот это. Этому божеству Нарсимхадева, по рассказам Пуджари, что-то около 600 лет. Это древнее божество. Храм тоже достаточно старый. Можно это видеть по антуражу. Вот, сейчас мы еще раз. Вот так. Здесь написано Шри Нарсимхадев Мандир, Вриндаван. Все. Значит, мы тогда занимаем места и начинаем Наваграха марафон. एक में ही पहले में और फिर दूसरे में केवल संकल्प में चेंज हो वो नया बस रियलाइजेशन की तो संकल्प में एक नाम मंत्र एक मंत्र एक नाम बोलेंगे ब्रह्मा मानी तमाम गुरुस्तु सूत्र संग्राम के द्वारा सर्वे गासन संग्राम I know it will take time, but it's good. नाउ स्टार्ट Yes. दीपक के भगवान हमारे भगवान में पूरी भगवान नाम दी आओ Список новые имена, пускай еще. Список. Новые имена? ब्रह्मा जी बना दो ठाकुर जी को दे दो इधर गुरु ने फूलों को उठा देंगे मगर में एक मुट्ठी फूल लेंगे फूल एक मुट्ठी हाँ ठाकुर जी को है कौन ना फूल ले आओ
नमस्तये नमस्ते शारदे देवी तस्मै उद्वासिनी त्वामहं प्रार्थये नित्यं विद्यादानं विद्यादानं च देहि मे श्री गणेशाय नमः श्री सरस्वत्यै नमः श्री वेदपुरुषाय नमः नमः। श्री गुरुचरणकमलेभ्यो नमः नमः। हस्तो प्रक्षालयितः हस्ते पुष्पाण्यादाय गुरुस्मरेत ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः ओम आनन्दमानन्दकरं प्रसन्नं ज्ञानस्वरूपं निजभावयुक्तं योगीन्द्रवेद्यं भवरोगवैद्यं श्रीमद्गुरुं नित्यमहं स्मरामि श्रीमदन्तसमारभ्य सनकादिश्य मध्यमाम् अस्मदाचार्यपर्यन्तां वन्दे गुरुपरम्पराम् वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्यैव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः ओम परात्पर गुरुचरणकमलेभ्यो नमः परमेष्ठी गुरुचरणकमलेभ्यो नमः अस्मद्गुरुचरणकमलेभ्यो नमः सद्गुरुदेवाय नमः एकस्मिन् पात्रे बंभरणं पूजयेत् ओम तत्वायामि ब्रह्मणावन्दमान तदास्ते यजमानो विहीणवानो वर्णे बुद्धुर्गुं नमानाय प्रमुखे बंभरणाय नमः पूर्वे ऋग्वेदाय नमः दक्षिणे ऋग्वेदाय नमः पश्चिमेषां वेदाय नमः उत्तरेऽथर्ववेदाय नमः वामपते बंभरणाय नमः मत्समुद्रामालुक्य कृत्य अंकुशमुद्रां निधाय च सामग्रीं सम्पृक्तेत बंभरणाय नमः गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी ओम अपवित्रो पवित्रो वा सर्वासाङ्गतो वा यस्मै पुण्डरीकाक्षं धरायाभ्यन्तरः पुण्डरीकाक्षो पुण्डरीकाक्षो आचम्य ओम केशवाय नमः ओम नारायणाय नमः ओम माधवाय नमः वस्तु प्रक्षालयित ऋषिकेशाय नमः पवित्री धारणं पवित्रेषु वैष्णव्योदविद्रुवः वर्षभवत्पुर्णामक्षत्रेण पवित्रेण सूर्यशरश्मी दशदे पवित्रपति पवित्रभूतिर्गामा पुनीतजकेयं महा पवित्री धारणान्ते शिखावन्दनम् ओम शिखामणि महामाय दिव्यतेजस्वरूपे तिष्ठदेवी शिखामध्ये तेजोवृद्धिं कुरुष्व मे एकस्मिन् ओम गुरुवस्वः यजमान वाले स्वस्ति तिलकं मङ्गलं तिलकं निधाय आदित्या वसुः रुद्रा विश्वे देवा मरुद्गणः तिलकं ते प्रेक्षन्तु धर्मकामार्थसिद्धये मनोकामार्थसिद्धये आयुष्कामार्थसिद्धये स्वस्ति तिलकान्ते पृथ्वीति मन्त्रस्य मेरुकृषितलं चन्दा कुर्मो देवतः आसन पवित्रकरणे विनियोगः पृथ्वीधालोका देवी तं विष्णुनां ददा पंचधायमां देवीं पवित्रं गुरुचकाशनं नमः ओम आधार शक्ति नमः यज्ञभूम्यै नमः प्रतिभूम्यै नमः नमस्कारं समर्पयामि ओम समुद्रवशने देवी पर्वतस्तनमण्डले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शनमस्मि हस्तेक्षतां गृहीत्वा दिग्रक्षणं कुर्यादः अवसर्पन्तु ये भूता भूमि संस्थिता ये भूता विघ्नकर्ता अपाक्रमन्तु भूतानि पिशाचा सर्वतो दिशा सर्वेषामाविरोधेन पूजा कर्म समारभे जयन्ती मंगलाकाली भद्रकाली कमलानी दुर्गाशङ्करी नमोस्तुते जय देवी चामुण्डे जय भूतातारिणी जय सरस्वती देवी काली नमोस्तुते निखिलिया पूर्वी रक्षतु वाराः इधर दिस साइड फर्स्ट आग्नेयां कर्णध्वजः दक्षिणे पद्मनाभस्तु नैऋत्यां मधुसूदने पश्चिमे पातु गोविन्दे वायव्ये तु जनार्दनः उत्तरे श्रीपते रक्षे ऐशिन्यां सूर्यधारणौ ऊर्ध्वं गोवर्धनो रक्षे यदस्तात् वैष्णवी तथा एवं तदतो रक्षे श्यामङ्गाश्ववाहन हस्तो प्रक्षालयितः कर्म साक्षिणे दीपनारायणाय नमः ओम दीपो ज्योति परब्रह्मा दीपो ज्योति जनार्दन दीपो हरतु मे पापं पूजा दीप नमोस्तुते ओम ज्योति नारायणाय नमः ओम नमो भगवते नरसिंहाय नमस्ते जस्तेजसे आविराविरो वज्रनखो वज्रदष्ट परमांशयात् गन्धे तमुग्रस्ग्रस् ओम स्वाहा भयभयवान् नृसिंहाय नमः लक्ष्मी नृसिंहाय नमः दस्याविरो साख्य श्रीरामपरारण्येन्द्री सामान्त्या विद्युत् सौदामणि यथा ओम उर्वस्वा लक्ष्मी नृसिंहाय नमः ये रख दो कोई बात नहीं कर जाए हाँ जी लक्ष्मी नृसिंहाय नमः हस्ते अक्षर पुष्पाणि गृहीत्वा स्वस्ति मंत्रान् मंगल मंत्रान् ब्राह्मणावटेयु हरिः ओम स्वस्ति न इन्द्रो वृषभाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारः
रक्षो अष्टनेमि स्वस्तिनो बृहस्पतिर्दधातु बृहदस्वा मरुतः कृष्णिमातरः सुहन्यामानो विदधे भुजमयः निजवामनवः सूरजचरो विवेनो देवा नवसागमन्या भद्रं कर्णैभिः श्रवयाम देवा भद्रं पश्येमाक्षुर्जयित्राः स्थिरैरङ्गैः दृष्ट्वा पुंसनो बिर्वसीमहि देवहितं जदायुः सतमिन्नु सरदो अन्ति देवा जराशरा जरचन्द्रनूनाम्मा पुत्रासो यत्र पितरो भवन्ति मानो मध्यारीरिकदा युर्गन्धोः अदितिभ्योरदितिरन्तरिक्षमदितिर्माता स पिता स पुत्रः विश्वे देवा अदितिः पञ्चजना अदितिजातमदितिर्जन्मम्मा द्योः शान्तिरन्तरिक्षकुं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोपदयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्ति ब्रह्म शान्तिः सर्वकुं शान्तिः शान्तिरेव शान्तिः श्यामा शान्तिरेः यतो यतः शमीहसे ततूनु अभयं पुरुहन्नः दुर्गयाभ्यो भयङ्गः वसुभ्यः सुशान्तिर्भवतु सिद्धश्रीमन्महागणाधिपतये नमः पुनः वामस्त्यचतुर्वाण्याय ओम हरिशुद्धश्रीमन्महागणाधिपतये नमः ओम लक्ष्मीनारायणाभ्यां नमः ओम वामैश्वराभ्यां नमः ओम वाणीहरणिगर्भाभ्यां नमः ओम शशिवरेन्द्राभ्यां नमः ओम मातृपितृजनकमेभ्यो नमः ओम इष्टदेवताभ्यो नमः ओम कुलदेवताभ्यो नमः ओम ग्रामदेवताभ्यो नमः ओम स्थानदेवताभ्यो नमः ओम वास्तुदेवताभ्यो नमः ओम सर्वेभ्यो देवेभ्यो नमः ओम सर्वाभ्यो देवेभ्यो नमः ओम सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः ओम सर्वेभ्यो तीर्थेभ्यो नमः श्री वृंदावन विहारिणे नमः भगवते राधा श्यामचंद्राभ्यां नमः भगवते कृष्ण बलरामाभ्यां नमः भगवते लक्ष्मी नृसिंहाभ्यां नमः ओम श्री सूर्याय नमः ओम एतत्कर प्रधान देवता विद्यमल्ली कुठाराय सिद्ध श्रीमन्महागणाधिपतये नमः ओम सोकश्ये गदन्तस्य कल्याणकः लम्बोदरस्य विकटो विघ्ननाशो विनायकः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो बालचन्द्रो द्वादशेतानि नामानि आपणे ज्ञानयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा विघ्नदर्शनाय शुक्लाम्बरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् अविशुद्धार्थ सिद्ध्यर्थं पूजितो या सुरासुरैः सर्वविघ्नहर तस्मै गणाधिपतये नमः सर्वमङ्गलमङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये गौरी नारायणे नमोस्तुते सर्वदा सर्वकार्येषु नास्तिदेशामङ्गलं येषा हृदयस्थो भगवान् मङ्गलाय नमो हरिः तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीपते ते स्मरामि नावस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजयो येषाम् इन्द्रियपरश्यामो हृदयस्थो जनार्दन यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पादो धनुर्धरः तत्र श्रीविजयो भूतविप्रभावनीतिर्मतिर्मः अनन्याश्चिन्तयन्तो मां ये जनाः परिवासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम् स्मृतिर्गयाणं भार्यं यत्र जायते प्रसन्नो नित्यं प्रजामि शरणं हरिं सर्वेष्वारम्भकार्येषु त्रयस्ते भुवनेश्वरा देवासुन्दरा सत्यं ब्रह्मेशानो जनार्दन विश्वेशं माधवं नन्दिं दण्डपाणिं च भैरवं वन्दे काशीं भुवां गङ्गां भवानीं मणिकर्णिकां वक्रतुण्डमहाकाय कोटिसूर्यसमप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा विनायकं गुरुं ब्रह्मा विष्णु महेश्वरः सरस्वती प्रणम्य यादव सर्वकार्यार्थसिद्धये दीर्घमहाकाय कल्पान्तरूपमा भैरवाय नमस्तुभ्यं अनुज्ञान्तातुमहरे कालाभ्रावां कटाक्षे ललितवेदां मौलिकतेन्दुरेखां शङ्खं चक्रं प्रमाणं सुशिवपुकरे रुहन्तीं त्रिनेत्रां सिंहस्कन्धादिरुणां रघुवरं ते पूरयन्ते ओम कर्पूरधाम धवलं कटकांगदारी भूषणेत्रसदिशेखरमण्डिताशां वामशंसिधरगां चक्राब्जसङ्करसकलनं हरिं नमामि हरे कृष्णा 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 हरे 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 राम
हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे राधे कृष्णा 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 राधे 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 श्याम श्याम राधे राधे जले विष्णु तले विष्णु विष्णु पर्वतमस्तके ज्वालामालाधरे विष्णु सर्वं विष्णु जगन्मयः ॐ यस्य स्मरणमात्रेण जन्म संसारबन्धना विमुच्यते नमः तस्मै विष्णवे प्रविष्णवे श्रीविष्णुः ॐ विष्णु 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 श्रीमद्भगवद्गीता विष्णुराज्ञाप्रवर्तमानस्य अद्य ब्राह्मणदिवरादे श्रीवेदद्वारा कल्पे जम्बूद्वीपे भारतखण्डे भारतवर्षे आर्यावर्ते देशान्तर्गते उत्तरप्रदेशान्तर्गते आग्रामण्डलान्तर्गते मथुरा जनपदे श्री वृंदावन धाम प्रिया प्रीतम निकुंज विहार स्थले स्थले यमुना तटे के श्री केशी घाट स्थल स्थले नृसिंहदेव मंदिर प्रांगणे देव ब्राह्मण सन्निधाने मासा नामासु तवि मासे पुण्य पवित्र मासे सुवि पौष मासे सुवि कृष्ण पक्षे अद्य प्रतिपदायां सुपुण्य पर्वणि तिथौ शुभाश्रान्वितायां दुर्वाश्रान्वितायां सुयोगी सुवर्णे सुराजन्ये सुराजनामे सुभैरवशेषे विशिष्टायां स्वपुण्य पर्वणि तिथौ अमुक्नाम्नस्य गोत्रोत्पन्नस्य सेवमल्लासनाम्नस्य अक्षरगोत्रोत्पन्नस्य प्रतिनिधिभूतस्य यथा यथा नाम्ने यजमानस्य यथा यथा गोत्रोत्पन्नस्य Адварта Лебеков. ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी वानु शशि भूमि सुदोपदस्य रुषशुक्रासनावपीतवा सर्वे रासनावन्तु Махигуль Максудова. ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी वानु शशि भूमि सुदोपदस्य रुषशुक्रासनावपीतवा सर्वे रासनावन्तु Айдар Лебеков. ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी वानु शशि भूमि सुदोपदस्य रुषशुक्रासनावपीतवा सर्वे रासनावन्तु Аулата Лебекова. मुरारी त्रिपुरांतकारी वानु शशि भूमि सुदोपदस्य रुषशुक्रासनावपीतवा सर्वे रासनावन्तु Александр Ткаченко. ओम ब्रह्माणी त्रिपुरांतकारी वानु शशि भूमि सुदोपदस्य रुषशुक्रासनावपीतवा सर्वे रासनावन्तु Ольга Ткаченко. ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी वानु शशि भूमि सुदोपदस्य रुषशुक्रासनावपीतवा सर्वे रासनावन्तु Кира Ткаченко. ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी वानु शशि भूमि सुदोपदस्य रुषशुक्रासनावपीतवा सर्वे रासनावन्तु Александр Пижурин. ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी वानु शशि भूमि सुदोपदस्य रुषशुक्रासनावपीतवा सर्वे रासनावन्तु Елена Фогель. ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी वानु शशि भूमि सुदोपदस्य रुषशुक्रासनावपीतवा सर्वे रासनावन्तु Василий Гуменюк. ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी वानु शशि भूमि सुदोपदस्य रुषशुक्रासनावपीतवा सर्वे रासनावन्तु Максим Фогель. ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी वानु शशि भूमि सुदोपदस्य रुषशुक्रासनावपीतवा सर्वे रासनावन्तु Татьяна Андреас. ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी वानु शशि भूमि सुदोपदस्य रुषशुक्रासनावपीतवा सर्वे रासनावन्तु Кайхан Олджай. ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी वानु शशि भूमि सुदोपदस्य रुषशुक्रासनावपीतवा सर्वे रासनावन्तु Оксана Завгородняя. ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी वानु शशि भूमि सुदोपदस्य रुषशुक्रासनावपीतवा सर्वे रासनावन्तु Олег Завгородний. ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी वानु शशि भूमि सुदोपदस्य रुषशुक्रासनावपीतवा सर्वे रासनावन्तु Татьяна Завгородняя. ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी वानु शशि भूमि सुदोपदस्य रुषशुक्रासनावपीतवा सर्वे रासनावन्तु Промила Даси. ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी वानु शशि भूमि सुदोपदस्य रुषशुक्रासनावपीतवा सर्वे रासनावन्तु Секрет Ишик. ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी वानु शशि भूमि सुदोपदस्य रुषशुक्रासनावपीतवा सर्वे रासनावन्तु Тришна Даси. ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी वानु शशि भूमि सुदोपदस्य रुषशुक्रासनावपीतवा सर्वे रासनावन्तु Кришнадас Дас. ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी वानु शशि भूमि सुदोपदस्य रुषशुक्रासनावपीतवा सर्वे रासनावन्तु Светлана Григорчук. ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी वानु शशि भूमि सुदोपदस्य
गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति भवन्तु Петр Григорчук. ब्रह्मा मुरारी प्रांतकारी भानु दस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति भवन्तु Алина Григорчук. ब्रह्मा मुरारी प्रांतकारी भानु दस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति भवन्तु Алан Григорчук. ब्रह्मा मुरारी प्रांतकारी भानु दस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति भवन्तु Девахути Даси. ब्रह्मा मुरारी प्रांतकारी भानु दस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति भवन्तु Александр Ророкин. ब्रह्मा मुरारी प्रांतकारी भानु दस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति भवन्तु Антон Ророкин. ब्रह्मा मुरारी प्रांतकारी भानु दस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति भवन्तु Валентина Бучинская. ब्रह्मा मुरारी प्रांतकारी भानु दस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति भवन्तु Виталий Осипов. ब्रह्मा मुरारी प्रांतकारी भानु दस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति भवन्तु Ольга Осипова. ब्रह्मा मुरारी प्रांतकारी भानु दस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति भवन्तु Вера Осипова. ब्रह्मा मुरारी प्रांतकारी भानु दस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति भवन्तु Валентина Осипова. ब्रह्मा मुरारी प्रांतकारी भानु दस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति भवन्तु Максим Куленко. ब्रह्मा मुरारी प्रांतकारी भानु दस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति भवन्तु Елена Куленко. ब्रह्मा मुरारी प्रांतकारी भानु दस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति भवन्तु Рада Куленко. ब्रह्मा मुरारी प्रांतकारी भानु दस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति भवन्तु Наталья Куленко. ब्रह्मा मुरारी प्रांतकारी भानु दस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति भवन्तु Алина Константинова. ब्रह्मा मुरारी प्रांतकारी भानु दस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति भवन्तु Андрей Александров. ब्रह्मा मुरारी प्रांतकारी भानु दस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति भवन्तु Алекс Александров. ब्रह्मा मुरारी प्रांतकारी भानु दस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति भवन्तु Сергей Константинов. ब्रह्मा मुरारी प्रांतकारी भानु दस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति भवन्तु Екатерина Лисовец. ब्रह्मा मुरारी प्रांतकारी भानु दस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति भवन्तु Даниил Лисовец. ब्रह्मा मुरारी प्रांतकारी भानु दस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति भवन्तु Владимир Коваленко. ब्रह्मा मुरारी प्रांतकारी भानु दस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति भवन्तु Юлия Коваленко. ब्रह्मा मुरारी प्रांतकारी भानु दस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति भवन्तु Александр Абович. ब्रह्मा मुरारी प्रांतकारी भानु दस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति भवन्तु Елена Абович. ब्रह्मा मुरारी प्रांतकारी भानु दस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति भवन्तु Александр Абович. ब्रह्मा मुरारी प्रांतकारी भानु दस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति भवन्तु Я просто еще раз его прочитал. Господи. Алексей Абович. ब्रह्मा मुरारी प्रांतकारी भानु दस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति भवन्तु Ариэль Абович. ब्रह्मा मुरारी प्रांतकारी भानु दस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति भवन्तु Елена Кузнецова. ब्रह्मा मुरारी प्रांतकारी भानु दस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति भवन्तु Руслан Семенцов. ब्रह्मा मुरारी प्रांतकारी भानु दस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति भवन्तु Светлана Кузнецова. ब्रह्मा मुरारी प्रांतकारी भानु दस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति भवन्तु Людмила Денисенко. ब्रह्मा मुरारी प्रांतकारी भानु दस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति भवन्तु Мирослава Семенцова. ब्रह्मा मुरारी प्रांतकारी भानु दस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति भवन्तु Лилия Уильданова. ब्रह्मा मुरारी प्रांतकारी भानु दस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति भवन्तु Алексей Уильданов. ब्रह्मा मुरारी प्रांतकारी भानु दस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति भवन्तु Нурия Жирнова. ब्रह्मा मुरारी प्रांतकारी भानु
Владимир Жирнов. Артем Пак. Екатерина Карпенко. Барыш Сойдан. Ирина Сойдан. Мария Мирай Сойдан. Дмитрий Румянцев. Мария Румянцева. Богдан Привезенцев. Юлия Полосина. Наталья Муляр. Надежда Муляр. Валерий Муляр. Альфия Полесская. Александр Полесский. Милана Полесская. Радомир Полесский. Ali Dogan Sainer. Евгения Sainer. Всеволод Кузнецов. Илья Селим Сайнер. Бигзот Файзулаев. Ольга Тришкина Файзулаева. Бижан Файзулаев. Марьям Файзулаева. Искандар Файзулаев. Доньор Файзулаев. Ирина Бердник. Александра Бердник. Валентина Филимошкина. Геннадий Филимошкин. Вера Пижурина. Александр Пижурин. Елена Пижурина. Анастасия Пижурина. Дмитрий Елькин. Нелли Елькина. Анна Елькина. Михаил Чванов. Танцикуль Ковалевич. Геннадий Ковалевич.
Кристина Кан, Фурхат Татиев, Акталкын Татиева, Данияр Татиев, Александр Гуч, Оксана Гуч, Глория Гуч, София Гуч, Антон Гуч, Нина Гуч, Эдуард Хох, Татьяна Хох, Владислав Хох, Дарья Хох, Владимир Эбель, Ирма Эбель, Александр Струц, Людмила Струц, Пауль Струц, Василий Струц, Кармен Струц, Элия Струц, слышно было, да? В трансляции имена слышно было, да? Слышно. Хорошо. Значит, Элия Струц. Татьяна Бондарчук. Владимир Бондарчук. Аня Маковичук. Никита Маковичук. Избели Исманова. Жулдыз Муликова. Данил Зайцев. Ирина Зайцева. Ярослав Зайцев. Елисей Зайцев. София Зайцева. Сандугаш Карагулова. Тургай Бекбенбетова. Канат Бекбенбетов. Карлыгаш Бекбенбетова. Елена Егошина. Юрий Егошин. Максимилиан Егошин. Мирослав Егошин. Людмила Кондрашова. Наталья Тимирханова. Глеб Четвертнев. Алексей Перовский. Нурия Насырова. Лилия Верная. Лейсан Рублева. Алия Насырова. Антон Рябченко. Людмила Рябченко.
Владимир Рябченко. Валерий Рябченко. Любовь Рябченко. Ирина Пугачева. Максим Пугачев. Нина Чуркина. Евгения Смирнова. Нина Смирнова. Николай Кунцевич. Нина Хирванин. Женя Архипова. Ирина Климова. Любовь Климова. Сергей Климов. Артур Климов. Лариса Баланенко. Владимир Баланенко. Александр Баланенко. Полина Суховенко. Лариса Бородкина. Александр Бородкин. Богдан Просцов. Артем Бородкин. Данил Шильников. Галина Демьяненко. Любовь Демьяненко. Виктор Демьяненко. Александра Удовиченко. Кирилл Шевченко. Лариса Шевченко. Андрей Шевченко. Ибрахим Чакмак. Салтанат Чакмак. Элиф Пери Чакмак. Юнус Эмре Чакмак. Ника Кадыри. Хидает Кадыри. Исмаил Кадыри. София Селин Кадыри. Елена Яковенко. Алексей Яковенко. Ксения Яковенко. Анатолий Яковенко. Анастасия Яковенко. Дарья Яковенко. Татьяна Иванова. Надежда Буртаева. Дмитрий Рюмин. Юлия Высоцкая. Алексей Долинин. Валентина Фраш. Марьяна Уйсал. Эндер Уйсал. Валентина Волкова. Виктор Волков. Сергей Павленко. Анна Павленко.
Василий Павленко. Алиса Павленко. Светлана Колесникова. Ольга Колесникова. Владислав Колесников. Александр Павленко. Сунгат Смагулов. Алтынай Кикбаева. Дана Смагулова. Султан Смагулов. Ксения Перевезенцева. Иван Перевезенцев. Евгений Перевезенцев. Виктория Перевезенцева. Марина Егорова. Леонид Егоров. Маргарита Кушева. Татьяна Егорова. Оксана Комарова. Надежда Комарова. Притхви Амит Мави. Юрам Мави. Зоя Крава. Элвис Имранс Кравс. Александр Кравс. Мария Крава. Гузяль Валиева. Алина Мишечкина. Ярослав Мишечкин. Ильмира Саубанова. Татьяна Козлова. Ольга Козлова. Анатолий Козлов. Леонид Молодцов. Нитья Приядаси. Вриндаране Приядас. Анна Катаева. Павел Катаев. Гульнара Ахтямова. Роза Ахтямова. Гамир Ахтямов. Влад Снарский. Айрат Ахтямов. Ирина Олейник. Анастасия Лещенко. Сергей Назаренко. Доминика Цюкало. Алексей Лещенко. Галина Ломпас. Валерия Ломпас. Валентина Манжелей. Никита Ракчеев. Дана.
Татьяна Петрова. Олег Василик. Вера Василик. Ольга Василик. Инна Василик. Екатерина Архипова. Артур Архипов. Ярослав Архипов. Радислав Архипов. Григорий Хижняк. Богдан Хижняк. Николай Шершень. Галина Хижняк. Виктория Давиденко. Анна Лаврова. Джахнави Дмитриева. Янна Штанько. Олег Штанько. Александр Горбунов. Карина Зайченко. Руслана Зайченко. Игорь Зайченко. Владимир Шестак. Антонина Швец. Татьяна Лубянская. Денис Лубянский. Анна Дропей. Людмила Смирнова. Дарья Смирнова. Елизавета Смирнова. Наталья Сафонова. Татьяна Литвиненко. Жанара Шабетова. Елена Шишова. Александр Шишов. Максим Шишов. Анжела Шишова. Анастасия Пирогова. Антон Пирогов. Максим Пирогов. Александр Резник. Александр Скрипкин. Алиса Скрипкина. Татьяна Скрипкина. Александра Пичугина. Мария Филатова. Вячеслав Касаткин. Ника Касаткина. Нила Попова. Алексей Попов. Фирюза Медведева. Элла Попова. Алексей Смоляков. Олеся Смолякова. Роман Смоляков. Радмила Смолякова. Елизавета Быкова. Алиса Быкова. Максим Быков.
Александр Гончук. Джагат Сундари Даси. Александр Михайлов. Наталья Уланова. Дарья Уланова. Камила Мусина. Алексей Пронин. Ильдус Мусин. Татьяна Пронина. Надежда Лаврушка-Вирт. Рудольф Пьер Беншедлер. Ольга Беспалова. Сергей Беспалов. Лада Аристархова. Владислав Мельников. Оливия Мельникова. Леонид Аристархов. Сергей Юдовский. Алексей Юдовский. Ирина Юдовская. Екатерина Юдовская. Мария Цайслер. Александр Винкельман. Виктория Переведенцева. Дмитрий Переведенцев. Ирина Трошева. Ирина Кесари. Даш Ракеш Кесари. Рам Роман Ракеш Кесари. Рада Ракеш Кесари. Таисия Драгневич. Нина Синокосенко. Елена Еремчук. Елена Бабакова. Ирина Салихова. Евгения Коцюрюба. Ирина Чуприна. Ирина Чуприна. Владимир Чуприна. Татьяна Донец. Асиф Алиев. Алексей Йокерс. Наталья Йокерс. Лео Йокерс. Зоя Пузравина. Балатбек Амиркешев. Рашида Амиркешева. Мадияр Амиркешев. Рустем Амиркешев. Инна Казыдуб. Марина Шаврина. Александр Сазонов. Валентина Сазонова. Мария Сазонова. Елена Сазонова. Инна Луц. Александра Толстая. Александра Толстая. Алексей Толстой. Михаил Толстой. Наташа Толстая. Юлия Юлмухаметова. Екатерина Кручинина. Наталья Киреева. Вера Башкова. Анна Чупракова. Никита Чупраков. Мария Чупракова.
Валерия Чупракова, Дмитрий Синокосенко, Екатерина Макаева, Наталья Александрочкина, Гульнара Шамсуддинова, Татьяна Горбатова, Ирина Лысакова, Александр Горбатов, Марина Кабанова, Лола Прошкевич. А мы сделаем перерыв, чтобы перезагрузить Инстаграм. Брейк.